ढील पर गलवे से नाना जी देखी ना। हां अम्मा जी के ढील ना है रिंग ना अम्मा जी ले ढील है रवाव दीदी की माईए नु का जबाना आ गोल बा घर लोग कहेला कि ना पतो बेटी आ सास माई त माई त हमर मार मार के ढीले रोत रहे तो रो ना है हम बताई तो कैसे मत ले तू तो तेलवो रख देती मोहे कपार को छन छनाइल बा अम्मे माई जी बा तेल रखे के। हां त आजकल हीरोइन बनता उस बार पर तेल धरबू स तोहनी के बार लटिया जाई तेल तो रौरे नु घमंड के 10 लोग देखी तो कहे कि हां फलना के पतो ये हीरोइन भी है माने है कपारा ना दर्द करी आई तेल धरबू जा तो है आंख ठीक रही रौर इतना प्यारे बा कि कपार ना दर्द करी देखी ना और निकाली ढिलिया का ढील निकाली तो हम जानी के अब रौआ ना निकालम तो ऊ कहां है के जाने कहां गोइल बाड़ी उनकर तो कोनो थाए पता नहीं के गांव घुमत रहत ना घुमेले सुतल होई तो कौन माने आदत है बताई जाए दो का करबू का करबू रहुआ तो और सारा बहुत है तू हमारे दिक्कत होता जान जाए आते आते ना 2 महीना ना 4 महीना भइल हमार लड़का के खागू मन नहीं करत अब करे के घर में रखे के जान जाए दिमाग खराब कर दे रखी रौरे नु रखत का करबू बुझाते नहीं के का कर मन करता खदेर दे जो करे के अक्का खोदे राम जी देखते राणा घर के हवस का हो देखते बाड़ू अक्कल मुही आगुल फेनु देखला पे कर मुंह त एकदम हमनी के जाता बिगड़ जाता आ जो ना बनाओ कुछ बैठल का जो बना जो ना रे जो काम कर एकर हाथ के क्या खाइ छुअल रे जाके सब गोबर और पात देना तो धो के झोटा वाला साड़ी दे ओकर खाना मत बनावल जो ओकर हमनी के छुअल ना खाइ जाए ओकरा के खाली सोने काम दी बहारन फेंके वाला गोबर पाते वाला खियावा गोबर पातो ओकरा हाथ के रोटी बेलल आदमी खाई ओकरा हाथ के चाउर धोवाला तरकारी मसाला पिसल आई हे राम छी आते तो लइका के खाउ देखो तो आधा दे हो बिहुनी के चलते जा का करम यही से कहल जाला कि एगो पनास रख जाला दुगो लइकी रहेला एगो रही तो एगो कुछ होई न बताई सुन ना ओकरे घर ले बहरी खदेर दियल जा अपने चल जाई केहू के तना दे नहीं के बाकल की रोज जाए वाला नहीं खे ओकरे के घर ले बहरी खदेलल जरूरी बा जान जाई अरे कल मुही का करते रे हवा कुछ ना आई हो माई होय तना के पेट ले ले बड़े रे दादा हां भतार तो कहिए मरलो केना पाठ हो तड़े दीदी जैसन कोनो बात नहीं के कैसन बात बा कहिए का 2 महीना तो भइल उनकर गुजरला उनकी जैसे काहे बोला तने उनकरे निशानी हटे ठीक बाटे आई हो दादा होय देखो कर आवाज रे रामा भाई तर कुल्लो से ऊंच बोलती है रे दादा दीदी का निशानी बा का प्रूफ बा ये देखी प्रूफ के रहल बात तो वो तो हम ना दे सके ना लेकिन जो भी बाटे इहे बाटे सिखाइया दोसरा के अपन भाई के भौजाई के माई के हमनी भी ना चला चली चलो दीदी जी अरे सुनी ना का होलो ने बाप रे भाई सरकता देखी ना जी एगो बात ना सुनिए रहुआ तहार त बात कबो जीवन में ओराई ना हरेक एगो बात एगो खत्म ना होई त एगो बात ऊपर आई अरे चुप रही देखी ना छोटकी के ना का छुटकी का हो लड़का होखे वाला बा हां लइका अरे सोला उहे तो सोच के हम दंग बानी ई कैसे रे हमर भाई के मुंह वाला 3-4 महीना हो गली लइका कैसे हो गई रे तो मर गइल बा के जाने हमरा तो कुछ नहीं के अरे साला त हमारे दिमागवा के नसिया में तो फाटी जाई सोचो जरूर कौन ई भुआ में पुआ पकावती है उहे तो हम सोचे तनी हमरा बुझात नहीं तो हानि के कहां रहलु सरे तोनी के कहां रहलु से कैसे से कांड हो जाता घर में तोनी के पते नहीं के चलत मैं धीरे बोली ना का चिल्ला तो रे देखो ई बोल्टी लेकर आई पौधा खालसा बोल्टिए देख घर के इज्जत लुटा गइला तोरा कुछ पते ना चल का हो गई बताओ रे मुंह खोल छोटकी के लड़का होखे के बा बताओ का इज्जत रही घर में का कोई कही रे कि साला एकर विधवा घर में प्रेग्नेंट हो गई छी हमारा तो कुछ दिमागे नहीं के काम जौन बुझाए तौन ते ही कर हमारा बस के बात नहीं काट भी करा के हम काट जौन बुझाए तौन कर तू खाइए जेल के रोटी जो जौन बुझाई तौन कर एकरा तो कुछ खइला पे से करा हुरला से मतलब एकरा कुछ मतलब बा इज्जत से कोनो साला मतलब घर से बाहर ही हमारा रहे के मेहरा रुके ना ई का जानतै सरे अब हम का करी बताई कहाँ फोन लगाओ तनी रोक अपना संगतिया के बोलावत नहीं नटरो धनजीवा के कुछ उपाय बताई तो वे कुछ उपाय बताई जवन भी काम कइला ओकरा पूछ के कइला
सोची अरे यार साला या त लजाइल बड़े लड़की कनिया नहीं नवा तेरे बोल बाल के अरे बाबा प्रेग्नेंट हो गई बताओ का करी का करी दवाई दे दी सारा दवाई दे बत इज्जत करी एकरा के सबक सिखाओ हमेशा के देख ए तू कर फिर कोनो दिक्कत ना कर एक बार गलती के कोई के माफ करूं तो बार-बार गलती करेला ते काम कर ना हां एगो भाई बा एगो बा नो छोटका भैया बा ओकरा के बुलावल जाई जले उ जा बताई नो तो दोनों आदमी सब अरे साला ते हती मुट्ठी बड़े हाथ ना परिचय बतैले बड़े और कोनो दोसर उपाय नहीं के उहे उहे उपाय बा काम तमाम कर देबे के बा आ कोनो दिक्कत ना होई कोनो दिकदारी नहीं हम तो बाकी ई माने अपना हाथे करे पर बोलइबे कोनो बुला दे भाई एगो हमर भाई माने वो सबूत मिटा दी ना हां हां ना बास रही ना बसुड़ी बाजी ये कहा तनी जाजी पैसा लागी चुपचाप बैठल का बनी हमर त टेंशन भइल बाटे मन टेंशन करता लगा चबा बा दी छोड़ पैसा लागी देख भाई काम तमाम हमारा इज्जत प्यारा बा हम अपना इज्जत खातिर कुछ भी कर देम ठीक नु ठीक बता ओकरा फोन करब मेरा फोन शादी होनी कर ए साला भी कर सांझ कॉल हेलो कर एमिता ओ अरे आइबे एना तेरी काम बा अरे ना बिजी बने वो काटा तानी का भइल बा केकरा काटत है अरे साला एगो लफुआ हटुआ मैटर दोसर बतरा के बाद में बताइबो का कोनो अरे तो हाथ ना- में टाइल बा है जो वो मैटर बा काटाई वाला बा ये पता जो काटई वाला बा अरे त माल लो लोका से खींच ले हम काम कर दे कैसा अच्छा। मैटर हो बाल बच्चा वाला तब तो पैसा ज्यादा लागी 1 लाख हां ठीक बा ठीक बा तो पैसा ले ले हम आवत रे शाम के पैसा दे दो 1 लाख रुपया 1 लाख रुपया वाला तू ही रहला साला ते दोस्त हवे कि साला दुश्मन हवे रे काम करे के बाद काम करवाए ना तो हम लोग को कोने को काम अरे साला हो ते कितना बदल गेले रे साला काहे ना बदलत ओ छोड़ी ना जी हटे घर ही फांसी लगा के कर अरे दी साला मुसीबत में तो साथ में बने मुआद बस घर में तो फंस बस पैसा दो सब तुरंत हम काम अरे साला ते कौन काम के दोस्त बने कि मुसीबत में ना साथ देबे साथ दे तो हाँ हम अभी पैसा 30-40 रुपया में हां पैसा तो दे वो माइटर बानू वो दे चल सब चल देते चल चल हो दादा हम का सोचले रही कि जाए दौरान मुस्मात हो गई तो दिन बाद सब पार लगा दे हम आए आई घर में रह के कैसन कैसन गुल खिलावतिया का भरोसा करी आजकल के बिटियन पे ए दादा ये बिटियन नाक कटवा के रख देलस दादा ई गोती नहीं है कि बाप रे तो हमरो से दादा ढेर चनाक भी अरे दादा का गने जे रहुआ देखो तनी ना सब लोग हमरे के का बोला था आखिर हम का करी एगो आखिरी राउंड स्थानीय बचल रहे तो सब लोग मम्मी और तार काम हो गई चल जय सिया राम अरे साला 30-40 काम हो हजार गलो इस तरह तक काम हमू कर देल रहती रे 30-40 हजार रुपया साला लेला पर नहीं काम कर दे अरे बाप रे बाप कहाँ लाश फेंकी जामनी के अब फेंको चाहे न फेंको हम को जिम्मा नहीं के हां साला इधर फंसा देलस बुरी तरह से ते बक साला 30-40 हजार रुपया लुटला ये जी छत पर से फेंक दी जाओ ने और कहे कि गिर गई ई साला ई बावना कौन हमरा फसाइला से मुसीबत से तमो का मौका देती नेटिया चिप के साला मोइले रहती 30-40 रुपया साला हड़प लो जल्दी जल्दी करो का जा रख ले चल